सनातन के सबके मन में ध्यान धरा के, महाकुंभ के देखा बिगुल बजा के, आके जरौल बाड़े, आके जरौल बाड़े, प्रयागराज में ज्योति बाबा एगो हइये हवन, के बाबा एगो हइये हवन। पहिरेलन गेरुआ रंग धोती, बाबा एगो हइये हवन, पहिरेलन गेरुआ रंग धोती, बाबा एगो हइये हवन। बहुत ही अच्छी व्यवस्था। और जो लोग भी अभी तक प्रयागराज नहीं आ पाए हैं, संगम में नहीं आ पाए हैं, तो ज़रूर आएँ और अपने जीवन को धन्य बनाएं। आप सभी को अनिल झमाझम का प्यार भरा नमस्कार। हर हर महादेव, हर हर गंगे।